जय जोहार संगवारी हो, हमर छोटे से मिनी ब्लॉग में आपके बहुत बहुत स्वागत हे भाई। आशा हवय कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हम मन एकदम स्वस्थ हवन, मस्त हवन। जय जोहार संगवारी हो, मैं बनावत हवं अभी रोटी, अउ मोर गला के वजह से मैं बहुत परेशान हूँ। पता नहीं का करंव जेकर से मोर गला जल्दी ठीक हो जाए। मैं मोर पति देव बर रोटी बनात हवं संगवारी हो, रोटी। कैसे जी? हाँ। बहुत ज्यादा परेशान हूँ संगवारी हो, 3 दिन हो गए मोर गला बैठे। ठीक नहीं होवत हे का जी। आवाज भी थोड़ा धीमे धीमे आवत होही, का जी खावा समझ में नहीं आवत हे। वो धीरे धीरे ही ठीक होही। हमर पति देव बर निकालहूँ रोटी, रोटी सब्जी खाही। का सब्जी बनाए हस? का सब्जी बनाए हूँ, दिखाऊँ संगवारी हो, थाली में सीधा परोस के। मैं खाबा निकाल रहे संगवारी हो, रोटी सब्जी। ये देखो, मैं बनाए हूँ ए बर्रे भाजी, चना दाल में बनाए संगवारी हो। अभी मोर मइके के भाजी हे, फल्ली खेत में लगे हवय, डाले रहिन हवय, त देखा एकदम मस्त दिखत हे। अउ भिंडी के भुंजिया, करारी भिंडी बनाए हे संगवारी हो, तले वाला। मोर पति के फेवरेट अउ मोर लइका मन के फेवरेट उहीच हरे। वो तो ना है। मैं सब म खा लेथंव। मैं इकर असन पंचायती नहीं करंव संगवारी, मन वइसने करथे। मोर पति देव बताही संगवारी हो कि एकर ससुराल के भाजी मिठावत हे कि नहीं। इसे जी। पता नहीं चले, उसने बर्रे लगत हे। सही? तो नहीं तो पता चला है। ए भई गे, मैं एको पइत खाए नहीं हूँ, मत बना खाते संगवारी हो। मैं कह रुक पहली बना के देखत हूँ, फिर खा के बताबे, इसे कह के पता नहीं चलत हे ना। उबाल दे हो ना तो ओकर जो पूरा हरापन है ना, तेन ह पानी के साथ पूरा निकल गिस। अब एकर खाना पीना होगे कंप्लीट संगवारी हो, मैं हा जात हूँ काम करहूँ, त मोरो काम हो जाही कंप्लीट। अब आप मन ला एक छोटे से मिनी ब्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, तो आप मन कमेंट करके जरूर बताओ। और मोर गला के मैं का उपाय कर, मतलब ना कुछ ज्यादा अच्छी बैठ गया है तो थोड़ा एकदम तेज बोले पड़त हे मोला। अब मैं बताऊँ इसे का चीज खावा जे मोर गला ठीक हो जाए भाई, बहुत परेशान हूँ, 3 दिन हो गए आज मैं। ठीक है संगवारी हो, फिर मिलबो आप मन से एक नया दिन, एक नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।